ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಪುನಃ ಇಂತಹ ದಿನ ಈ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಹಿಂದಿರುಗಿ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಏಕಾದಶಿ, ಕುಂಭ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮತ್ತು ಹರ್ಷಣ ಹಾಗೂ ವಜ್ರಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಈ ದಿನವು ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ಬಂದಿದೆ ಮತ್ತು ಕುಂಭ ಸಂಕ್ರಾಂತಿಯಂದು ಸೂರ್ಯದೇವರು ಶನಿದೇವರ ರಾಶಿಯಾದ ಕುಂಭರಾಶಿಯನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸುತ್ತಾರೆ. ಲಕ್ಷ್ಮೀತಾಯಿ ಹಾಗೂ ಶನಿದೇವರಿಬ್ಬರೂ ಕೂಡ ಸುಲಭವಾಗಿ ಧನಲಾಭ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾನು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀತಾಯಿಯ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಶನಿದೇವರ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಜಪಿಸಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಶನಿದೇವರ 10 ನಾಮಗಳಿವೆ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀತಾಯಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರವಿದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ 1000 ಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಧನಲಾಭವಾಗ್ತದೆ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿರುವ ಕಿರಿಕಿರಿಗಳು ದೂರವಾಗ್ತವೆ, ಶತ್ರುನಾಶವಾಗ್ತದೆ, ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಸಿಗ್ತದೆ, ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅಡೆತಡೆಗಳು ದೂರವಾಗಿ ಜೀವನ ಸುಗಮವಾಗಿ ಸಾಗ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ವಂಶ ಯಾವುದು ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಎ ಸೂರ್ಯವಂಶ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಆರ್ಟ್ ಪ್ಯಾರಡೈಸ್. ಆರ್ಟ್ ಪ್ಯಾರಡೈಸ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಕುಂಭರಾಶಿ ಎಷ್ಟನೇ ರಾಶಿ? ಎ 10ನೇ ರಾಶಿ, ಬಿ 11ನೇ ರಾಶಿ, ಸಿ 12ನೇ ರಾಶಿ, ಡಿ 13ನೇ ರಾಶಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಶನಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ನಮಃ, ಓಂ ಶನಿದೇವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ ಸೌರಿಃ ಶನೈಶ್ಚರೋ ಮಂದಃ ಪಿಪ್ಪಲಾದೇನ ಸಂಸ್ತುತಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಭ್ಯೋ ನಮಃ. ಕೋಣಸ್ಥ ಪಿಂಗಲೋ ಬಭ್ರುಃ ಕೃಷ್ಣೋ ರೌದ್ರಾಂತಕೋ ಯಮಃ
सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः।
कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः
ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः।
सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः।
कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः
ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः।
सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। कोणस्तपिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रान्तको यमः। सौरिः शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः।